12 वर्षेर जे भीमा नायक तपस्या किदो, तो वो टाइमेन पण जसे जसे भीमा नायकेन तपेर कष्ट हुए, वसे वसे देवीर घर मंगळूरेर घंटा आवाज दिने। काही दन दनेम दी चार वणा दिने, काही दन घंटा दी घंटाम दिने, काही दनेम घडी घडीम दिने, तो मर्यामा दच जय सेवालाल, जय सेवालाल। बापू सेवाभायारो इतिहास हनू छ। भगवान एकच छ, भगवानेन अवतार अनेक छ। ज्या कुळी जन्म घ्यावे ते कुळ उद्धार करावे। भगवानेन अवक्ष मोटो छेनी। कृष्ण अवतारे माय कंसेन मारो, राम अवतारे माय रावणेन मारो, शिवाजीर अवतारे माय आपण हिंदू धर्मेर लाज रकाडो, साईबाबार अवतारेर माय सबका मालिक एक वेगो, अन बापू सेवाभायार अवतारेर माय राजा महाराजान मारो। बापू सेवाभाया जे केगो तो तमने म पाचवी पीढीन आयवाळो छूं। बापू सेवाभाया नाईक साहेबेर अवतारे माताने 11 साल मंत्री पद करन गो। एक वसंतराव नाईक मंत्री पदे न जावं तो ये पटल्या लोक आपणेन उचेतीच पाणी घालेवाळ रवजी। तो बापू, जना बापू सेवाभायारो दुसरो उक्ष सुरसातेर अवतारेम खतम वेगो। तो जना साती भवानीन पुजारीच कोनी र। जना याडी मर्यामा छोई भेनेन हाक मारी अन केन लगी की भा, सुरासातेर अवतारे कंती आपणेन पुजारी छेनी के लागो, तो आपण अब पुजारी तयार करणो लागेच आपणेन। जना वो छोई भेन याडी मर्यामा लुकडेन हाक मारन 12 हलियारो रथ जुताई, छोई भेनेन गोळा कराई आणि भीमा नायकेन आपणे एक नंदी पर आजो कोण सात कुंड तयार कीधी साती देवी। अन सात कुंड तयार करन आंघोळी कीधी, अन आंघोळी करताणी वो डिलेरो मेल काढी। अन मेल काढताणी वो अमृत गुटिका लेताणी भीमा नायकेन दिनी। जना भीमा नायक तपेन बेटो तो। 12 वर्षेर जे भीमा नायक तपस्या किदो, तो वो टाइमेन पण जसे जसे भीमा नायकेन तपेर कष्ट हुए, वसे वसे देवीर घर मंगळूरेर घंटा आवाज दिने। काही दन दनेम दी चार वणा दिने, काही दन घंटा दी घंटाम दिने, काही दनेम घडी घडीम दिने, तो मर्यामा दचकेन लगी। कि भा, जना पायरे कुरुर 52 भेरू 64 जोगणी, वो केन लगे कि या कलागो तू काही दन दनेम दी चार वणा दचकी, काही दन घंटा घंटाम दचकी, काही दन आप घडी घडीम दचकरीची, काही वात छ। जना याडी मर्यामारो केणो हो, कोईतरी तपस्वी तपेन बेटोच कलागो न वोन काहीतरी मांगेर छ। म येरेवाज दचकरीचू कलागो, भस्म्यासुर आस मांगणी मांगो कलागो, मन मोतच कोनी, घरे मय कोनी न बारही कोनी, दनही कोनी न रातही कोनी। पछ वोरेवास कवडा कष्ट लेर काम पडो कलागो। म येरेवाज दचकरीचू कलागो कि वो तपस्वी कोण छ? अब तम गपचप मत बेसो, तम दरिया खोरिया काळ्या रुंगळा झाडी जंगल देखोन वो तपस्वीरो पतो लगाओ। जना ये 52 भेरू 64 जोगणी सारी जंगलेर माई एक एक वेगे, वो कसेन लाभाचा? वो जेर नामेर धावा करो, वो न लाभेवाळा। ये फरन आताणी याडी निरोप देना के कि या हमनेन कदी दिखाय कोनी, हमनेन कदी मळो कोनी। जना पछे याडी मर्यामा छोई भेनेन भेळा कराताणीन गंगा नायणेन गी, गंगा नायण करेर बादे म वो डिलेर मेल काढी, मेल काढताणीन गोळी बणाई, अमृत गोळी बणाताणीन वो गोळी लेजान याडी धर्मणी मर्यामा भीमा नायकेन दिनी। के भीमा कलागो, तपस्वी तोन काई मांगेर छ कलागो, तू केरेवाज बेटोची? खोल कलागो आकी, म तोन देन आईचू। जना भीमा नायक आवाज दिनो कि या तू बोलेवाळ कोण छी कलागो? तो कलागो म देवी छूं। देवी तो कलागो देव केनी दिखाय नी, केनी बोले नी, तू तो मोती वाते कररीची कलागो। तू जर खरोखर देवी वीस तो तोन काई कोनी विय कलागो, तू जर मार तपेर भंग करेन आई वीस तो तारो सत्यानाश विय कलागो। ई सराप भीमा नायक दिनो। पण वो साक्षात देवी र। खोल कलागो आकी भीमा, म देवी छूं। जना भीमा नायक नेण खोलो, नेण खोलताणी देखो तो याडी मर्यामा भीमा नायकेन स्वरूप देनाकी। अन वो अमृत गुटिका लेताणी भीमा नायक घरेन आयो। अन घरेन आताणी राणी धर्मणीन दिनो। वो अमृत गुटिकान याडी धर्मणी गहन करताणी 9 मिना 9 दन वगाई अन पौर्णिमार दन सेवाभायान जन्मेन लाई। बापू सेवाभायारो जन्म वेतेच सुके खाळ्यान पाना फुटगो, सुके झाड हरे वेगे, मुके बोलेन लगे, आंधळेन दिकायन लगो, लंगडे चालेन लगे। से नगरी हरी भरी, पशु पक्षी प्राणी से गीत गायन करेन लगे। जना पछे काई दन वेजायर बाद पछे भीमा नायक ब्राह्मणेन बलायो न वो बापूर नाम रकाड़े वास हाक मारो। तो ब्राह्मण जे पोती लेन बेसगो, एक एक पान, एक एक पान, एक एक पान करतो करतो सारे ग्रंथ खतम वेगो, पण ओरो काई नाम निकळेनी। जना भीमा नायकेर